भांगल देवता सामान्य गोटे गंडा अर्जुन प्राण शोषण कर अतएव यही मुहूर्ते कलश पर्वत ध्वंस कर मर्यादा रखी द्वारिका पुराण कौन कर परीक्षा अकालित पुराना अन्य किलिकिला एकाम्बर कानने मुख खरित आई कार्तिक रुद्रगण मिसे हरछंती तुमरी संग्रामे जे बलराम युद्ध रख बाबा अस्त्र तुम्हें जागृत हुआ चुंबन आंकिब सर्वश्रेष्ठ वीरंग मध्य नहीं बालक जमंतव्र सम्मुख जानी ना तुम्हें नागार्जुन शक्ति जलिजीव तुम्हें तथापि तु दमंचल शिशु शिशुर करण महाप्रलय असह्य हेब तुमको जानी रख वीर अपखंड उद्धत बालक शिखिना तुम्हें युद्धर कौशल निमंते लंफ दल चलंत बन्नीर सर्वांगल तुम्हारा भीम बक्षादी तथापि शिशिर गरल
ମୁକୁନ୍ଦ ଯଦୁକୁଳ କୁରୁ ପାଣ୍ଡବ ଆପଣଙ୍କ ବିରୋଧରେ ଅସ୍ତ୍ର ଉଦାଳନ କରିଛନ୍ତି। ଏଥର ମରଣ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତୁ। ଜାଣିଲ ତମ କୁଷ୍ଟ ଶିବଙ୍କ ରୁଦ୍ର ମୂର୍ତ୍ତି ଭୟଙ୍କର ଜନ୍ମଦିନ ପରିଚୟ ସନ୍ଦର୍ଭ ମୌଖିକ ସମୟରେ ମରିଛି ଅନ୍ଧକ। ଥାଉ ଥାଉ ଆତ୍ମା ସାଗା ଜାଣେ କୃଷ୍ଣ ବୁଦ୍ଧି ଶିବଙ୍କର। ଚାହୁଁଛ କଣ? ମାର ମାର ଏଇ ଭାଙ୍ଗର नारायण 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 शांति रे अशांति ए युद्धर प्रतिबंधक केवल से पशाइव गंगा ए जाओ सुधीर नीलगगन पथरे मराल बाहन बसी के कौन करू तुझे बेले करू जहा मानसरे जेते बेले करू जहा लगाई देइछो हरि हर राणा लगाई देइछो हरि हर राणा विधिर विधान हरे तुझे बेले करू जहा शांति गो नारायण रण छड़ संकर्षण कैलासपति मानव भारती शांति हो बाहरे तुझे देवे करू जहा ଶଙ୍କର ପିତା ମଙ୍ଗେ ବଚନେ ଶାନ୍ତି ହେଲି ଅଦ୍ୟ ମୁଁ ମଧ୍ୟ ସ୍ୱୀକାର କରୁଛି କାହେ କେଉଁଠାରେ ଅର୍ଜୁନଙ୍କ ମୃତପିଣ୍ଡ ସନ୍ଧ୍ୟାବାଳୀ ତାର ମନ୍ଦିର କକ୍ଷ ରକ୍ଷା କରୁଛି। ସିନ୍ଦୁର ସନ୍ଧ୍ୟାବାଳୀ ଅର୍ଜୁନର ମୃତପିଣ୍ଡ ନେଇ ଆସୁଅଛି। पर नहीं तार नहीं तार जीवन सिंदूर हेला से माने सह नहीं तार नहीं तार जीवनटा अमार
ସଖା ସମ୍ରାଟ ସମ୍ରାଟ ଭାଇ ସଖା ସେଦ ଛାଡ଼ ମନୁ ମୋଟ ବେପାର ଛିଡ଼ା ହୋଇଛି ନାଗାର୍ଜୁନ ବୀର ଶିଶୁ କଦିଚ୍ଛ ଭୂମିଷ୍ଠ ଏଣୁ ହୋଇଛ ପରାସ୍ତ ଜ୍ଞାତାତ୍ୟାଗ କରି ଆଶ୍ଲେଷକର ସନ୍ତାନଙ୍କୁ ତବ ଆସ କୁମାର ଯୁଗ ଯୁଗ ସ୍ୱର୍ଣ୍ଣକରେ ଆଙ୍କି ଲୁଚିରନ୍ତି ଆ ନାଗା ବାବା ଅମଳବର ପାଇଛି ନାଗାର୍ଜୁନ ତେଣୁ ଯଶ ତାର ରହୁ ଏ ଧରାରେ ଜୟ ପାଉଳି ନାଗାର୍ଜୁନ ରହିଲା ମୋ କଳାର ଭୁବନ ସନ୍ଧ୍ୟାବାଳି ଯାଅ ତୁମେ ପ୍ରମୋଦରେ ରୁହ ଗାଇ ପାତାଳ ସ୍ୱର୍ଗରେ କୁହନ୍ତୁ ସର୍ବେ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ହରିହରଙ୍କୁ ଶ୍ରୀ